ओए हनुमान जी के तने गोल लगो चले के बाहर के गायत्री ठाकुर जी गोल रहले के कर ले रहे त स्वर्ग भिखारी चाचा के कि काठवा कबूतर एकरा के वो अपना में शैलर ले गायत्री ठाकुर बाकी हम अपना में साइड देने कर हनुमान जी के सुमिरन में लय है कि हारी लिहल हारी जी का अरे मन के फिकीर महावीर ए महावीर चरण में झुकौले बानी सी महावीर चरण में झुकौले बानी सी ए महावीर नायका लो तना सुन ले होई बाकी पुरनिया काका जितना बैठल बनी लो 40 के ऊपर वाला वहाँ सब गायत्री ठाकुर गोराई जरूर सुन ले हो एगो अलग भाव रहे भाई तुम मोटकिए रहे बाकी एगो अलग भावे रहे जवाब गईलो की बेली फूला फूल लाला अलोही चमेली फूला बारो धसो जुए बेली फूला फूल लाला अलोही चमेली फूला बारो धसो जुए ए मैया हो आई हो मैया हो अड़हुल फुलवा रहे लुल भाई देशवा तोहर बटे जाला चली लास्ट में हनुमान जी के गोहरा चैत लगे से कि राम कथा भइल बाई जा राम चर्चा कृष्ण चर्चा शिव चर्चा तीनों भइल बाई सुजीत भाई डीजे सुजीत डीजे तू पैसा मत दे भाई काहे भाई काहे साउंड बढ़िया बजाओ तोरा बाकी तार नामवा धर में हमरा लाई लगता काहे पूछो काहे काहे जब नामवा धरता त एगो लइका हमरा कर गुणेर के तकता ऊ काहे हमरा दलवे में के हां कैसे ओकर बाबूजी के नाम सुजीत हो चिन्हायब ना केने बाबू बैठल होई कोना पर कनियो हेलो हेलो